लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करा। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत है आप मन के। अउ अभी एक बड़े खबर आए है मुंगेली जिला ले, जिहां स्व सहायता समूह के महिला मन लंग ले 70 लाख रुपया के ठगी करे गए हे। अउ ये ठगी के शिकायत कलेक्टर अउ एसपी ले करे गए हे। आप मन ला बड़े खबर बतात हन मुंगेली जिला के, जिहां स्व सहायता समूह के महिला मन लंग ले 70 लाख रुपया के ठगी करे गए हे। अउ उहें जो महिला ठगी करे हे, ओहा फरार बताए जात हे, फरार हे ओहा। अउ ये ठगी के शिकायत एसपी अउ कलेक्टर ले महिला मन ह करे हे अउ न्याय के गुहार लगात हे। आप मन ला खबर बतात हन ठगी के, छत्तीसगढ़ के भोला भाला लोगन मन बाहर ले आके छत्तीसगढ़ के लोगन ला ठगी के शिकार बनाए हुए हे। लगातार एक खबर आते रहिथे, वही कड़ी म आज फेर एक बार देखे ल मिलिस हे मुंगेली जिला म, जिहां महिला स्व सहायता समूह के महिला मन लंग 70 लाख रुपया के ठगी होए हे। अउ उहें जो ठगी करे हे महिला, ओह फरार हवय। जम्मो महिला मन ह एसपी अउ कलेक्टर लंग पहुंच के शिकायत दर्ज कराए हे अउ न्याय के गुहार लगात हे। अही खबर म ज्यादा जानकारी बर हमर सहयोगी मुंगेली ले शुभम जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। शुभम, महिला मन लंग ले ठगी के मामला सामने आए हे, कोन महिला ठगी करे हे अउ कतेक के ठगी होए हे? जी नीरज, मैं आपकी ये पूरा मामला मुंगेली जिला के हे, जे एक महिला स्व सहायता समूह के महिला हे, अउ ओकर अध्यक्ष जेन हे, ओकर करीबन 70 लाख रुपया के ठगी करे हे। शुभम, महिला के बात करबो त कोन महिला ओहा अउ कहाँ के रहवइया ओहा महिला ह जेन ठगी करे हे? जी, वो महिला स्व सहायता समूह के अध्यक्ष हे, विनीता जोगी नाम करके, अउ मुंगेली के रहवइया हे। अउ समूह के बात करबो, सहायता समूह के, त वो महिला मन कहाँ के रहवइया हे अउ कोन तरह ले इमन समूह म काम करत रहिसे, का काम करत रहिसे उमन समूह म? जी, वो महिला मन, वो करे जाए तो ओमन वो घर के अउ मन पैसा जमा करत रहिन हवन। अउ जेन महिला स्व सहायता के अध्यक्ष रहिस, ओह लोन निकाल, इकरे नाम से सब लोन निकलवाए हवय, ओह फरारी काटत अभी महिला जेन हवय। शुभम, बात करबो ठगी के, त कोन दिन के ठगी होए हे इंखर लंग ले, अउ ई मन अभी अब एसपी अउ कलेक्टर लंग जाके गुहार लगावत हे, त वही जानबो हमन के आखिर कब ये ठगी होइस हे, ई मन शिकार कब होइस हे ठगी के? जी, ये मन महिला मन ला ठगी के शिकार करीबन 1.5 महीना हो गए, 1.5 महीना भी मन कलेक्टर एसपी लंग भी मन ज्ञापन सौंपे रहिस, सहायता महिला के अध्यक्ष जेन हे, वो फरार हो गए, लेकिन ओ दरी ओ मामला म कलेक्टर अउ एसपी कोई संज्ञान नहीं ले रहिस हे। तो ए दरी जब संज्ञान नहीं लिस, कार्रवाई जब फिर जितना स्व सहायता समिति मन रहिस हवय, मन फिर आज कलेक्टर अउ एसपी ला ज्ञापन सौंपे के हमला न्याय मिलना चाहिए, ऐसे करके। जो आरोपी महिला हे शुभम, कोन तरह ले इमन ला अपन ठग के शिकार बनाइस हे, का झांसा दिए रहिस हे इमन ला, रकम दुगना करे के झांसा दिए रहिस हे या फिर अउ कुछ ढंग ले ह अपन ठग के शिकार बनाइस हे? इमन ला झांसा ऐसे तरीका से दिए गे रहिस कि लोन लवाए के तरीका से झांसा दिए गे रहिस हवय। महिला मन के बात करबो त इखर कतेक संख्या हे महिला मन ह, अउ कतेक लाख रुपया के ठगी होए हे? एक महिला लंग ले कतेक रुपया के ठगी होए हे शुभम? जैसे महिला मन के बात करबो त करीबन 70 महिला हवय, अउ करीबन महिला मन से जेन वहाँ समूह के अध्यक्ष हे, वो करीब लाख रुपया के घोटाला करके वो फरार हो गए हवय। जैसे अभी वो महिला मन ह ज्ञापन सौंपे ल गइस हे कलेक्टर अउ एसपी लंग, त का आश्वासन मिले हे उनखर लंग ले? जी जरूर हे, आप ल बता दूं नीरज कि ए महिला मन कलेक्टर अउ एसपी लंग गे रिहिस हवय, त ओमन ल एसपी ह कहिस कि कार्रवाई के भरोसा उमन ला, महिला मन ला दिए हवय और जल्द कार्रवाई करके आरोपी ला जल्द ही पकड़ ले जाही, ऐसे आश्वासन दिए हवय कलेक्टर और एसपी द्वारा। जी शुभम, ये तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। फेर कुछ अपडेट लेहे ला आप मन से फेर जुड़े जाही। त ए रिहिसे मुंगेली जिला खबर, जिहां स्व सहायता समूह के महिला मन लंग ले 70 लाख रुपया के ठगी के शिकार करे गए हे। लगातार छत्तीसगढ़ के भोला भाला लोगन मन ह ठग के शिकार बनत जात हे। अउ उहें प्रशासन अउ शासन ह लगातार इमन ला सुझाव भी देवत हे कि ए तरह ले कोनो प्रकार के जो झूठा जाल म फंसाथे, उखर मन के जाल म मत फंसय, बिल्कुल सतर्क रहे के निर्देश देथे। अउ न्यूज़ 36 ह घलोक ए बात ला पुष्टि करत हे कि अइसना कोनो भी जो रकम दुगना करे के बात करथे या फिर लोन दिलाए के बात करथे, उखर तो अइसना जाल म नइ फंसना हे। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।